अजी तम फोन ही चलाओ जाओगे, उस अपने पूत को भी लगा लो कहीं हिल्ले पे। कर लेगा हिल्ला भी, अभी कुछ आफत ना आ रही। आफत ना आ रही तो ठीक है, तम जाणो थारा काम। लग जाएगा एक आध महीने में यू भी काम पे, अभी पड़ी तो रहा। अर तू न्यू बता, अनिल की बहू का बुखार उतर गया के? उतर गया। पिताजी, मुझे भी अपने घर जाना है। मेरी मम्मी का फोन आया था, उनकी तबीयत खराब हो रही है कई दिन से। अरे तू तो ठीक हो जा पहले, जब चली जाइए। और वो अनिल कहाँ है? जी, वो तो संडरा रहे। वो संडरा रहा, सो रहा, के कर रहा वो? या बहू ठीक कह रही, 10 बज रहे, अब लो संडरा ही रहा। इसे मैं देखूंगा हरामजादे को। पिताजी, मुझे 500 रुपए दे दो। कहाँ से दे देते जनौली? मेरे पे ना है। पिताजी, मुझे नवी किताब लानी। अरे किताब विताब को छोड़, ना लग रही तेरी नौकरी। कहीं भट्टे पे जाके ईंट पत्थर लगो और पांच चार गधे ले ले, और तेरी माँ घास खोद के लिया करेगी। मेरे पे घास खुदवाओगे? दे दो लोंडे को 500 रुपए। बस मेरे सिर में दर्द ना करो, मैं पागल हो जाऊंगा। अरे इस अनिल के बच्चे की तो मैं खाट मूंधी मारूंगा ही। यहाँ पड़ा सो रहा, मैं सो माते जा। चलो पड़। मर गए रे, अरे मर गए रे, पिताजी तोड़ दिया मेरा तो कुल्ला। कुल्ला तो तेरा टूटा ना, तेरी टूटी नींद। अरे पिताजी, असली में ही तोड़ा था के मेरा कुल्ला? अरे उल्लू के पट्ठे, 10 बज रहे और तू अब लो सो रहा। पिताजी, इबी 10 कहाँ बजे? इबी तो 11 मिनट बाकी है, थोड़ा सा और सो लूं मैं। सो जा भाई। ओ, हेलो मैडम। अरे बहरी हो रही के? ओए, कहाँ की है तू? मेरा नाम घंटा है, घंटा। ओ बेशरम, मुझे क्या लेना तेरा नाम घंटा या बंटा हो। अरे मेरी जान, तू बहुत फड़फड़ा रही है। छोड़ मुझे हरामजादे कुत्ते कमीने, जान दे। अरे कहाँ चली अनारकली, छोड़ने के लिए थोड़ी पकड़ी तू। ओए, तेरा कुछ तो शर्म कर लेता, क्या कर रहा तू? अरे घणी बकवास न करे, आया बन के दादा, जा अपना काम कर ले। अरे तू दादा की तो छोड़, तू अब क्या इसके हाथ ही लगा के दिखा दे, साले की बसरी पीट दूंगा। ओए, मेरे काम में रोड़ा मत अटकावे, समझा रहा हूँ तुझे। अच्छा तू समझाओगा मैं? देख लूंगा तुझे। अरे साइकिल तो ले जाते हैं। साइकिल भी नहीं देगा। ले, भाग गया वो तो। अब वो आपको कुछ नहीं कहने का, अब तुम जाओ। जी, बहुत बहुत धन्यवाद, आप तो हीरो हो। अजी, ऐसी तो कोई बात ना, पर आप हो कौन? आपको तो मैंने आज पहली बार देखा। जी, मैं काले की साली हूँ। वैसे मैं दो घट की हूँ, मैं तो परसों ही आई और मेरा नाम चटपटी है। अच्छा अच्छा, काले की साली, फिर तो तुम म्हारी भी साली हुई। चलो खैर, कोई बात ना, चलूं मैं तो। अरे सुनिए, आपने अपना नाम तो बताया ही नहीं। मेरा नाम है प्रमोद। अरे, ये तो इसकी साइकिल भी ले चलूं, ले। भागने की आफत लग रही, दो बात भी ना करी गई। सुनीता ये कह रही थी कि 500 रुपए में बहुत बढ़िया सूट मिल रहा और जैसे 1500 रुपए का हो। मुझे भी चाहिए था वो सूट, पर पैसे कहाँ से लाऊं? इससे मांगूंगी तो ये पैसे देने का नहीं। आइडिया। अब आएगा मजा, पैसों का मजा मैं लूंगी और इंजाम प्रमोद पे आएगा। ना, मेरा कुर्ता लाइए, मुझे बाजार में जाना है, यो खराब सा हो रहा कुर्ता। जेब चेक कर लियो। अरे इसमें 1000 रुपए थे, कहाँ गए भाई? के करो पैसों का? अरे मैं बाजार में जाऊं, उस दुकान वाले का भी हिसाब करके आना। अच्छा, बाजार जा रहे, मेरी खातर भी अनार का जूस ले आइयो। अरे जूस तो ले आमां, पर मुझे न्यू तो बता दे वे पैसे कहाँ हैं? मुझे के पता, मैं थारी साथ ही ना आई। कैसी बात कर रही, कोई डाकू थोड़ा ही आगे घर में। बहू ते पूछ, अनिल ते पूछ और उस प्रमोद ते पूछ। मैं ना पूछती किसी ते भी, तुम ही पूछ लो। अरे अनिल, ओ अनिल, अरे कहाँ मरे? हाँ पिताजी, के बात होगी? अरे कहाँ फिरे है तू? क्यों, क्या हो गया? अरे होता के, मेरे कुर्ते की जेब में तै पैसे काढ देखे तन्ने। मैं क्यों काढता? मैं पूजा से पूछूं, कद उसने तेरा कुर्ता धोया हो, उसने काढ लिया हो। पूजा, पूजा। हाँ जी, क्या बात हो गई? तन्ने पैसे काढे पिताजी के कुर्ते में तै? मैं क्यों काढती पैसे? प्रमोद ने काढे होंगे, प्रमोद से पूछो। अरे बहू, तू खामखा उसके ही नाम लगा रही। पूरी रात वही जागता रहवे और वही पूरी रात खटर पटर करता रहवे, उसने ही काढे होंगे पैसे। अरे क्यों झूठ बोल रही, वो तो रात तू पड़ू जा। अरे वो प्रमोद कहाँ है? होता कहाँ, खेत में है। चल तो खेत में उससे वहीं मिलेंगे। चल, मैं मोटरसाइकिल काढूं। काढ। तू मेरे बेटे को मरवा के छोड़ेगी, उसके हाथ पांव तुड़वावेगी तू। मैं क्यों उसके हाथ पैर तुड़वाऊंगी? जब वो उल्टे काम करे तो हाथ पैर तो टूटने ही है उसके। पता नहीं मेरे लाल के ज्यादा चोट ना मार देवे। हाँ भाई। ओ कमेरे, वे पैसे कहाँ हैं? पिताजी, पैसे? कौन से पैसे? जोन से तन्ने घर तै काढे। मैंने काढे? तेरी भाभी बता रही थी, तू रात को मेरे कमरे में क्या कर रहा था? पिताजी, वो तो मैं अपनी किताब ढूंढ रहा था। अरे रहन दे ज्ञान देवता, 4 साल हो लिए तेरे एक क्लास में पढ़्या तू, इब तो पास ही नहीं होया, इब तू चोरी भी करण लगा। हमें तो तू एक बात बता दे, हमें इस गाम में रहण देगा कि नहीं रहण दे? पिताजी, भाई तम मेरी बात क्यों नहीं समझ रहे? जो भी उलाहने का काम हो, मेरे ऊपर आवे सारा। समझ रखी, हम आगे की ना बतावे, वे पैसे दे, कहाँ हैं? खामखा भाभी ने बता दिया, सबने मान ली, मुझे ना बता पैसों का। अरे सुनिए, या तो वे पैसे दे दे और ना टांग काट दे मैं फावड़े तै ही। मेरे क्यों चिपट रहे तुम? घर में ढूंढो, तुम वहीं धर के भूल गए होगे खामखा ही। अरे ढंग में बता दे, जुबान लड़ा रहा। जाणे तू पिताजी के गुस्से को? अरे तू क्यों ज्यादा बोल रहा? एक तो चोरी कर रहा और ऊपर तो जुबान लड़ा रहा। बड़े छोटे के लिए मार रहा क्या? नहीं, आज ठीक करेंगे। मर गया। छोड़ दो। मर गया। मर गया। छोड़ दो, छोड़ दो। छोड़ दे पिताजी, रहने दे, कदी मर जायू। आ। जिंदगी खराब कर दी तन्ने। पिताजी, इससे पीसे लुको के रखा करो। हाँ, जो शुरू। हे भगवान, न मन्ने पैसे ठाए, बापू और भाई भी मुझे पीट गए। जो भी मैं काम करूं, साला उल्टा होवे। भगवान, तू भी तो ना कुछ करता। न तो मन्ने पैसे लिकाड़े भगवान, फेर भी मेरे पे इल्जाम लग रहा। और भगवान, न तो मुझे पास करवाता, 4 साल ते एक क्लास में हूँ। भाभी आगी वा, वा भी मेरे पीछे पड़ी रहे, हाथ धो के। एक माँ आगी बस जो मेरे ध्यान रखे, और ना सारे मेरे बारे में गलत सोचे। हे भगवान, मैं क्या करूं अब जा? गलती तो मेरी है। आज लोग मैंने जो भी करा, ढंग का होए नहीं काम सारा। भगवान, जो मैंने पैसे ठाए हो ना, तो मैं आज ही मर जाऊं। और अब मैं इन्हें ठीक ही करके दिखाऊंगा। भाभी, तन्ने मुझे झूठ बोल के पिटवाया क्यों? अरे मैं क्यों पिटवाती झूठ बोल के तुझे? तूने चोरी नहीं की। अरे भाभी, क्यों झूठ बोली? मैं चोरी क्यों करता? हाँ, बोल रही मैं झूठ। बता, क्या कर लेगा? जो तेरे पे होता हो कर लियो तू, जा। अच्छा, जो माँ को इस बात का लगा नहीं पता, तुझे लिकाड़ देगी घर ते बाहर। अच्छा, तू मुझे घर से निकलवाएगा? ऐसा ना हो कि तू ही घर से निकल जाए। चल, हट। बोली फिर तू घणी। गार तत्सम नहीं, बल्कि तत्सम शब्द है। सियार का तत्सम, सियार का नहीं। गार तत्सम बल्कि नहीं, तत्सम शब्द है, शिकार का संग्रह होता है तत्सम। मेरे पढ़ाई दिमाग में क्यों नहीं आती? भगवान, क्यों हो रहा मेरे? नहीं होता ही तो मेरे। अरे, क्या कर रहा? देख ना, रात दिन पढ़ रहा भाई मैं। हाँ, वो तो मुझे पता, के पढ़ रहा? पढ़ रहा मैं अपना यार, तुम। अरे, कौन सी किताब ले रहा है? इतिहास। अरे, करा के कुछ हरफ याद है? अच्छा, और कुछ भी सुन ले तू मेरे ते। ला दिखा तो। हाँ, ले, सुन। अच्छा, चल बता, बाबर कौन था और उसने कितनी लड़ाई जीती? बाबर कौन था, अभी बताऊं मैं। बाबर, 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 बाबर। फिर के बताइए एक बार। बाबर कौन था, उसने कितनी लड़ाई जीती? बाबर, बाबर, बाबर। बाबर कौन था इसे? कौन था भाई बाबर? अरे मैं तेरे ते पूछ रहा, तू मेरे ते पूछ रहा। बाबर कौन था, उसने कितनी लड़ाई जीती, नू बता। अब मैं भी तो तेरे ते पूछ रहा, बाबर था कौन? तू तो खामखा ही रप्पू में आग लगवा रहा। अच्छा, अरे मेरे यू तो याद ना है, दूसरा पूछ ले तू। चल दूसरा बता दे। पूछ। हाँ बता, पानीपत की तीसरी जंग कद हुई थी? रुक जा, बता रहा भाई अभी। पानीपत, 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 पानीपत। अरे सके पानीपत की बस में चढ़ेगा? अरे तू पानीपत की बस का कंडक्टर ना है, तुझे सवारी ना चढ़ानी उसमें। पानीपत की तीसरी लड़ाई कद हुई थी, वो बता। पानीपत। भाई, एक बार तू मुझे इसके उत्तर की लाइन बता दे मुझे एक बार। पहली लाइन, पहली। इन किताबों को ना कहीं कबाड़ी में फेंक दे, तू नहीं चार बार फेल हो लिया। अपना काम धंधा कर ले। पकड़ा। खामखा ही। पहले से देखो हमें। बाबर कहाँ? बाबर, अरे, यो तो मेरे याद ही ना था। यार बता, मैं भी पिट लिया। तू दादा की तो छोड़, तू अब गैस के हाथ लगा के दिखा दे, सारे की भसड़ी पीट दूंगा। भाग गया वो तो। अब वो आपको कुछ नहीं कहने का, अब तुम जाओ। मेरा नाम है प्रमोद। अजी सुनो हीरो जी। मुझे बहुत काम है, मैं तेरे की ढाल ठाली ना। अब मुझे जिंदगी में कुछ करके दिखाना। ओहो, तो हीरो ठाली ना है, बहुत कमे रो रहा, एक आध काम हमारा भी कर दे। रे के काम है तेरा? मैं के काम ते घबराऊं? और घर का सारा काम भी तो मैं करूं। बताऊं फिर, सोच ले, कभी ना करे। ना को तो कहीं ना, अब तो मेरी पोदी बैठेगी। तन्ने बिल्कुल सही कहा, तू मुझे पोदी बिठा के घुमा दे, तो मैं तुझे हीरो मान जाऊं। मैं न्यू ही तो कहूं था, चटपटी, तू मेरा टाइम खराब कर रही। चलूं मैं तो खामखा। यू के बात हुई? या बात ठीक ना है। तेरी पोदी बैठ के तो ऐसा लग रहा अक मैं ऊंट पे बैठ गई। हीरो पे तो ऊंट पे आगी, नीचे पड़ देना, पटक दूंगा तुझे मैं। देख, अगर तूने मुझे पटक दिया ना, तो मैं तुझे सारे गांव में बदनाम कर दूंगी। मैं भी दो घट की, अब मुझे घुमा। पहले मुझे है ना, प्यार तै कहो तू, प्रमोद जी मुझे घुमाओ। चल ठीक है, प्रमोद जी मुझे घुमा दो। हाँ, कस के बैठ तो तू। चल मेरे घोड़े टिक टिक टिक, चल मेरे घोड़े टिक टिक टिक, चल मेरे घोड़े टिक टिक टिक, चल मेरे घोड़े टिक टिक टिक। चल मेरे घोड़े, टिक टिक टिक। माँ, मेरी बात सुन अब जा, मैं इस घर में ना रहने का नहीं। क्यों? अरे मैं सारा काम भी करूं, पिटूं भी, इंसाफ है यू कुछ? कोई बात नहीं, माँ बाप एक आध मार ही देख रहे। अरे एक आध दिन की बात हो तो देखी जा, उनका तो रोज का हो लिया काम यू। अरे मैं इस घर में बिल्कुल नहीं रहने का, मैं तो इस घर में तै लिकड़ के जाऊंगा बस। बेटे, तू इस घर में तै लिकड़ जाएगा तो मेरा जी कुकर लगेगा? अरे तू अपना जी लगा लिए, अनिल भी तो है। उसका तो ब्याह हो रहा, बस मेरे आगे तेरा और हो जा। अरे मेरा ना होने का ब्याह। क्यों? क्यों? मुझे तो कम बुद्धि कहवै सारे। अरे मेरा बेटा तो बहुत समझदार है, कहीं नहीं जावे मेरा बेटा तो। अरे माँ, जब तू इतना लाड करे ना मेरा, जब ही तो ना मेरा जाने को जी करता। अरे माँ, मुझे लग रही भूख, कुछ एक आधी रोटी रखी है के? ला भी लाऊं बेटा। जल्दी ला फिर। और बता मेरे हीरो, कैसे बैठा है गुमसुम? चल परे को थोड़ा बैठ। हीरो, के बात होगी, क्यों रोतड़ा सा मुंह बना रहा? बस कुछ ना। यू के मतलब के बस कुछ ना? के हो गया, बता तो। तो सुन। जा, एक गिलास पाणी ल्या। के बात होगी? पाणी तो प्या दे। पानी पिलाएगा तुम्हें प्रमोद। अरे ऐसा के बात होगी? प्रमोद की बात तो में आके तुम्हारी माँ ऐसे कह रही कि तू इस घर से चली जा। तन्ने कुछ कही होगी? मैं क्यों कहती, वो कहवे था प्रमोद कि मैं इस घर में नहीं रहने का, चला जाऊंगा। फिर मैंने कह दिया कि ठीक है, जा कहीं जा, बाहर जाके काम इल्ला कर ले। फिर इतने में तुम्हारी माँ भड़क गई, वो कहन लगी, तू इस घर से चली जा, यो क्यों जाएगा? अच्छा, तो तू न्यू दुखी हो रही। अरे माँ तो माँ हो, माँ की बात का बुरा ना माने। और प्रमोद को भी कह लेन दे, है तो तेरा देवर ही। अरे मेरी जान, तू गुस्से में क्यों आ री? चल तुझे बड़ोत ले चलूंगा और भगत जी की देसी घी की बालूशाही खुआ के लाऊंगा। मैं न्यू कहूँ, देसी घी तो देवताओं को भी नसीब नहीं होता, और तुम कह रहे बालूशाही खिलाने को, वो भी देसी घी की। तो तू चल नहीं रही के? कोई बात नहीं, यहीं मंगवा दूं। गुस्से में। अरे ओ, कहाँ जा? भाई, मैं जा रहा बड़ोत। बड़ोत के गू खाण जा तू? अरे, म्हारा काम हीला सारा पड़ा, तू गू खाता फिरे बड़ोत में। गू खाण ना जा रहा मैं, मैं जा रहा अपने काम। काम जा रहा तो फिर एक काम करता जा। तू कर लेना अपना आप। अरे जी, बड़ोत जा रहा, बड़ोत का काम बता रहा तुझे। बता चल, ठोक देने मुझे। ये 3000 रुपए ले ले, 2500 रुपए तो दे दे उसे, जिसे तू खाता करे, और 500 रुपए की ले ये बालूशाही भगत जी कहता है देसी घी की। ला। 3000 है पूरे, खो ना दिए ना, सही डाल दे। फोन आ गया तेरा। हाँ जी, पता मुझे। जा तू। ठीक है। सासू का फोन आ गया, तेरी माँ का। अरे पिल्लू, देखिए कोई आ रहा, हथियार तैयार रख। हाँ आ रहा, मेरा हथियार तो 24 घंटे तैयार रहवे। ठीक है, इस पे तो माल लूटना, और इसे आ जान दे, टूट के पड़ना इस पे, जान नहीं देना। ठीक है। चलो। रोक, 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 रोक। कौन हो जी तुम? चलूंगा, आजा। सुनो तो सही। या, नीचे उतर। चल माँ। अजी, छोड़ दो मुझे। चल माँ। जो ले रहा, काट दे। भाई साहब, पहले हथियार को नीचे तो करो जाए। कौन हो तुम? अच्छा, तो तू वो ही है उस दिन दादा बन रहा था। काढूं तेरी दादागिरी। अब बोल। अरे घंटे, तू बता, इसे पेल लूं या धकेल लूं? भाई साहब, मुझे चलण दो, देर हो रही मुझे। अरे, यू कैसे अटक अटक के बोल रहा? इसके के टावर से भाग रहे? मेरा नाम है घंटा और तेरा काट दूंगा साला टंटा। पेल लूं, इसके पैसे काट। अरे, पहले इसे नीचे फेंक दो और फिर देखूं थारी कौन से की माँ ने दूध पिया। अच्छा घंटे, ज्यादा तेज बन रहा है तू, काट इसके पैसे। साला। ए ना मेरे पे। अरे भाई, मेरे ना है। घंटे, 3000 रुपए, मौज आ जाएगी। चल भाग। अरे। चल भाग ले। खोस लिए मेरे पैसे साहब ने। मेरी गैल तो उल्टा ही हो गया है। अब मेरा पिताजी और मेरे भाई फेर में पिटेंगे। पैदल ही ले चलूंगा मोटरसाइकिल को भी। पता नहीं कौन दूसरे, मेरी गैल तो नहीं होगा रोज। अरे मूर्ति, वो प्रमोद कहाँ जा रहा? वो तो मोटरसाइकिल लेके गया। पिताजी, वो तो बाइक लेके पूरे दिन हांडता रहवै। अच्छा, अरे तू भी ना रोक सकती उसे? पिताजी, वो तो मुझे भी उल्टा सीधा बोलै है, इनकी के माननेगा? अरे बहू, क्यों एक की दो दो लगा रही, रहन दे बस। अरे क्या हो गया माँ? अरे कुछ ना। भाई, तेरी बहू एक की दो दो लगा रही, नू कह रही प्रमोद मजे कुछ मानता ना। हाँ, कौन कहे? इब ही तो मन्ने बड़ौत भेजा पैसे दे के, वो वैसे ही कह रही होगी या। हाँ, मेरे तो बावले कुत्ते ने काट रखा। ओ भाई अनिल, तम क्यों लड़ो? मेरे बेटे की नौकरी लग जाएगी, वो यहाँ रहने की ना। अजी हाँ, लग ली उसकी तो नौकरी, कहीं जाके तसले पकड़ावेगा। ठीक कह रहे पिताजी, बुद्धि तो उसमें है ही ना। पिताजी, ऐसी बात ना, बेशक वो चार बार फेल हो गया हो, पर नौकरी तो उसकी लग ही जागी। भाई वाह, भाई हो तो तेरे जैसा, नौकरी तो लग ही जाएगी उसकी। बेशक वो चार बार फेल हो लिया हो, नौकरी तो उसकी मिलिट्री में लगेगी, कोई झाड़ू लगाने पे भी नहीं रखे उसे। अरे के होया, क्यों मुंह लटका के बैठ गया? अरे प्रमोद, ना तेरी माँ कुछ पूछ रही। अरे कुछ हुआ भी, बता तो। भाई, जौन से पैसे मुझे तन्ने दिए थे ना, वे मेरे चोरों ने छीन लिए। अरे सुनिए, क्यों बकवाद कर रहा? आजकल तो चोर दिखाई भी नहीं देते, और तू कह रहा पैसे खोस लिए। प्रमोद, तै तो हद कर दी, सच बता दे। सच तो बोला मैं, वे पैसे चोरों ने खोस लिए। अरे अनिल, यूं ना बाज आने का, इसका पांच सात तड़ाक टेक दे। अरे सच्ची बता दे मको। अरे सच्ची बता दे। अरे सच्ची बता दे मको। बता दे। खोस ले मेरे पे। ओ, मैं समझ गई, तेरे घर में तेरी माँ को छोड़ के और सारे तेरे खिलाफ है। हाँ, और यही तो बात है। अब मैं चाहे तो मरूंगा और चाहे कहीं जाके नौकरी करूंगा। और मैं क्या करूंगी? के मतलब? मतलब तुझे पता ना? अरे मुझे तो पता, खैर तू अपना ब्याह करवा लिए, और अब या तो मैं मरूं मैं ही, और चाहे करूं मैं फिर बढ़िया सी नौकरी। तू जावे तो चला जा, पर आत्महत्या ना करिए, आत्महत्या करना पाप होवे। मैं तेरी बाट देखूंगी। तू कह तो रही ठीक, अब मैं चलूं। आए, आए। अरे अनिल, ओ अनिल, अरे बहू, एक गिलास पाणी दे दो। आए, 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 आए। तमने प्रमोद तो काढ़ ही दिया, पता नहीं कहीं मरे अक जिंदा। तू ठीक कह रही, हमने जवान लौंडा खो दिया। और पिताजी, आप ठीक कह रहे, मुझे क्या पता था कि ऐसा हो जाएगा। पिताजी, वो तो ठीक था, हम ही गलत समझ रहे थे उसे। अरे बहू, तू भी ढंग में ना रहवे थी उसकी गैल, उसकी ढबकू आंख काढ़ काढ़ के आवे थी। मेरी सुसरी, ये सारा खेल खाड़ा तेरे करे होया है, यां तै लिकड़ जा अपना काला मुंह करके। अजी, मुझे माफ कर दो, प्रमोद तो बढ़िया था, पैसे तो मैंने चुराए थे और उसके पैसे भी मैंने ही खुसवाए थे। प्रमोद, ये मन्ने के कर दिया मेरे भाई? बता, यो के कर दिया? प्रमोद मेरे भाई। बेटा चुप हो जा, अब कुछ नहीं हो सकता। माँ, कुछ नहीं, इब तो सब कुछ होगा। चल, लिकड़ जा यहाँ तै, लिकड़ यहाँ तै। नहीं। लिकड़। नहीं, छोड़। हरामजादी, तन्ने हमारे घर का नाश कर दिया। इब लिकड़ जा यहाँ तै। भाभी, क्या हुआ? प्रमोद। क्या हुआ? प्रमोद, इसे जाण दे, इसकी इस घर में कोई जगह नहीं। नहीं भाई, भाभी इस घर की लक्ष्मी है। चल भाभी, तू अंदर चल। चल भाभी तू। प्रमोद, अरे, बेटा। अरे माँ। भाई हो तो ऐसा, प्रमोद तेरे जैसा। और तू देख रही, तैने इसके साथ के के करा, और यू फेर भी तेरे घर की लक्ष्मी मान रहा। बेटा, कोई बात ना, अब भी इज्जत रहेगी। अरे बेटा प्रमोद, आजा, आजा बेटा। पिताजी। आजा, आजा, आजा मेरे बेटा, मेरे चांद, आजा, आजा। कोई बात नहीं पिताजी। कहीं ना जाइए। पिताजी, तुम तो मेरे भगवान हो, थारी वजह से तो मेरी सरकारी नौकरी लग गई आज। जीता रहो बेटा, भगवान तेरी उम्र लगावे। पिताजी, ये भी जवान हो लिया, इसका ब्याह करवा दो। अरे भाई, तू ही देख ले कोई सोहनी सी लड़की। जीजा जी, थोड़ा सा घी है? बैठ जा माँ। घी का के करे? मंदिर में जोत जला के आऊं। अरे अनिल, ये कौन है भाई? अरे प्रमोद, तू कहाँ जा? मुझे सब पता। अरे ओ, तेरे कान पाड़ दूंगा। या बेचारी तुझे रोज देखण आवे, कदी घी लेण के बहाने, कदी छा लेण के बहाने, अटरम पटरम लेण के बहाने, आऊ जाया। अरे पर या है कौन? पिताजी, या काले की साली है, तुम्हें लौंडिया देखने की जरूरत ना है। मैं समझ गया, मैं काले तै अपने आप बात कर लूंगा। पिताजी, यहाँ तो पहले ही बात पक्की है। अच्छा जीजा, मैं चलूँ अब। पापा जी, देवरानी तो खुद ही आ गई चल के। भाभी, यू कैसा मजाक है? प्रमोद, दोनों मिल के माँ बाप के पाँव छू लो और साथ में हमारे भी छू लो। हम काले को यहीं बुलवा देंगे और थारी चट मंगनी और पट ब्याह करवा देंगे। अच्छा भाई।